चार झन के चौगड्डी चौराहा बैठक म इसने अंते तंते नी गुठिया जाय गा। एमा का अंते तंते गोठ हे निपोर, हमर सरकार के तारीफ नी करबो गा? बेचारा हमर सरकार ह 1 रुपया किलो म महावर देत हवय एती। अरे बुज्जारी के, महावर नहीं देत हे, चाउर देत हे, चाउर। हमर सरकार ला अंते तंते बोलबे ना, त तीन लौड़ी मारहूं इच करा, अउ एक गिनहूं निपोर के। अरे ए दारी छत्तीसगढ़ सरकार ह धान के बोनस वोनस दिही धन नहीं गा? ले भला, तैं ह सरपंच आस, अउ हमन करा पूछत हस, हमी मन ला तैं ह बताते त उल्टा निपोर। अरे बाबा, ए दारी त हमर सरकार ह बोनसेच बोनस दिही गा। हाँ, वो बात अलग हे कि चार आना वाला चुटुर म भुलवार दिही। अरे गुड्डू, हमर सरकार जिंदाबाद रहिस हे, जिंदाबाद हवय अउ जिंदाबाद रही। भले हमन मुर्दाबाद के नारा लगा देथन त का होगे? अरे हमर सरकार ह मुड़हुल हे त का होगे? फेर बने काम तो करत हे ना। नेरुआ दरुहा चिखला माटी अउ रथिया टूट गे खटिया पाटी। एक थपरा म वोट देना हे अउ सबके गुन ला बोर देना हे। अरे मुखिया जी, कइसे तैं लेड़े के चर आय बाय गुठियाई करथस भाई? अरे तैं इसने आय बाय गुठियाबे, त एखर हमर समाज के ऊपर का असर पड़ही तेला जानत हस? हाँ? चार झन के चौगड्डी चौराहा बैठक म इसने अंते तंते नी गुठिया जाय गा। एमा का अंते तंते गोठ हे निपोर, हमर सरकार के तारीफ नी करबो गा? बेचारा हमर सरकार ह 1 रुपया किलो म महावर देत हवय एती। अरे बुज्जारी के, महावर नहीं देत हे, चाउर देत हे, चाउर। हमर सरकार ला अंते तंते बोलबे ना, त तीन लौड़ी मारहूं इच करा, अउ एक गिनहूं निपोर के। कृपया धीरज धरें डोकरा बबा, कहूँ ज्यादा प्रेशर से गोठियाने से ना पाछू कति ले चुरुक ले झन निकल जाय। अरे चुरुक ले निकले चाहे भुरुक ले, पार जही एक लौड़ी ना, त मुत डारबे तुरुक ले। हाँ, का ये तुमन निपोर लड़ाई झगड़ा म माते हवा गा? अरे बने करा चार झन बइठे हवा, त ज्ञानवर्धक गोठ ला गोठियाता, त निपोर चांदी म भुलाए हवा। हाँ हो गा सरपंच, बने कहत हस गा तैं ह। अरे मंडी म काखर काखर धान ह बेचा गे हे, तेला तो बतावा गा। अरे अभी तक तो हमर टोकन घलो नी कटे हे बबा। आले चल ना तो हमर ठन ना, हमन तो ओही दे चटवा देबो तोला। आय, अरे काला चटवा देबे रे बाकू? ए दोतला ह थोकन कम सुनथे दादा, चटवा देबो त थोकन चटवा देबे सुनथे। अरे बैजू, त भोरहा म काबर हो जाथस गा? अरे हमन तो टोकन कटवा जाते छन, तेकरे ले बाकू ह कहते हमी मन कटवा देबो। कइसे रे उघरा, जाबे का हमर संग म बता? मैं उहाँ कहाँ तुँहर संग म जाहूँ निपोर, मैं तो ओही दे मोबाइल म बुकिंग कर दूहूँ। हेलो, हेलो, हाँ गा, सोसाइटी वाला, मैं ह चपरासी के नौकर बोलत हँव। तैं ह चुपचाप आज मोर टोकन काट देबे, नहीं त काल तोर धनिया बो दहाँ। अरे चुप बे निपोर, तोर बाप के घर हे का बे धान मंडी हा? ज्यादा होशियारी मारबे त तोर पैंट घलो नी बाँची, एक तो अइसे उघरा रहिथस। अबे तैं कोन बोलत हस तेला त बताबे। मैं ह तोर बाप बोलत हँव बेटा, हाँ? तैं घर तो आ पहिली, बतात हँव तोला। ए दादा, आज तो कोट कोट ले मार खाहूँ तस लागत हे रे। ए, अब जाना बेटा, अब जाना धर, तोर बाबू हे ना, आल दे मारही अब आल दे, अभी तो होशियारी मारत रहे ना। अरे चला यार, आज मैं महूँ तुँहरे संग म टोकन कटवा के आ जाहूँ, नहीं तो मोर बाबू आज मोला छर डारही। हाँ, हाँ, चल, चल, जल्दी चल, त जाबे त हमर ठन म। हाँ, हाँ, जाहूँ, जाहूँ, चला। चल त बाबा, जल्दी चल, नहीं त हमर बर टोकन नी बाँची फेर। हाँ, हाँ, चला त फेर। पातली कमरिया तोरे आय हाय हाय, तिरछी नजरिया तोरे आय हाय हाय। पातली कमरिया तोरे आय हाय हाय, तिरछी नजरिया तोरे आय हाय हाय। आय, मोर मोटा कनिहा पतली कमरिया गात गात थक गे दादा। आय, अब भेज रे गुड्डू, कोन कोन टोकन कटवाही तेला। ले तो दा टोकन वाला, हमन ते टोकन काट दे तो। आय, का किथस रे गुड्डू तैं? ए, टोटन तैं थोड़ा, टोटन। अबे साले जोजवा, पहली बने गुठियाय ले तो सीख जा रे, तेखर ले टोकन ला कटवाबे। अरे ले तो गा, तैं टोकन ला काट निपोर। तैं गोठियाय जानही तभे काटबे का गा टोकन ला। ए गोठियाय नहीं जाना त का निपोरे ला तैं संग म धर के लास टोकन कटवाय बर। ले तो गा, टोकन ला काट तैं जल्दी जल्दी। तैं कोन अस निपोर? अब तहूँ जल्दी जल्दी करत हवस। अरे तुमन ला जल्दी जल्दी टोकन कटवाना रहिसे, त ऑनलाइन नी कटवा ले रहता निपोर। इहाँ का झक मराय आय हवा। हाँ? चल बे, ओ ऑनलाइन कटवाय म हमन ला तुरंत तुरंत टोकन मिल जातिस, त हमन काबर आतेन इहाँ? ले चल तब जल्दी से काट, टाइम पास झन कर। ए, ले, ले, ले तो गा मोर ले जल्दी से काट दे गा। आय, तैं ह इहाँ का कटवाय बर आय हस डोकरी? तोर नेरुआ ह तो पहिलीच ले कट गे हे वो। अरे निपोर के, मैं इहाँ टोकन कटवाय बर आय हँव धान बेचे बर। चल अब ज्यादा तीन पाँच मत कर, जल्दी से काटाई। खाय के लड़ुआ नहीं डोकरी, टोकन कटाई ह। ते चप ले पाबे, अउ गप ले मुंह म भरबे। तैं ह काटबे धन नहीं रे। तैं ह भड़कत काबर हस डोकरी एतका कन? तो टोकन काटही ना वो, टेंशन काबर लेथस? फेर साहब ह ना चाय पिए गे हे, आधा घंटा बाद आही त टोकन ला काटही। त तैं ह कोन हरस बे? अरे मैं तो इहाँ चपरासी हरंव गा। अरे धरा तो एखर पखौरा ला रे, मारबो साले ला। अतका बेर ले भारी ताव देखात रहिस हमन ला। अब कस ओ डोकरी, एती सुन तो तहाँ। कोन ए घुघुवा कस कांव ले नरियाता हे रे? अरे मैं हरों डोकरी, नवापारा के सरपंच। हाँ, त मैं कइसे करंव? नवापारा के सरपंच अस त। तैं का मोला खाए बर चाउर देथस, त सुनहूं तोर। चल फुट दोती, भारी एकर आगे हुसियारी मारत हे। अउ तैं जा ना रे छोकरा, साहब ला बलाबे, कतक जॉन के आया थक गे हन निपोर। अरे जा तो, जल्दी जा तो भाई तैं। अरे, क्या हो गया तुम लोग को? इधर क्या तीन पाँच हो रहा है तुम लोग का? अरे, एती तीन पाँच नहीं होथे साहब, चार अउ एक पाँच होथे। ले तो गा जल्दी से टोकन ला काट निपोर, बिहनिया के आय आय गोड़ हाथ पिरा गे। अरे, त बिहनिया के आय आय गोड़ हाथ पिरा गे, त मैं कइसे करंव भाई? पीरा तेल लगा के सार लेंव मैं। अरे झुमरू, तैं ह टोकन कटइया बने हस का रे इहाँ के रे? हैं? तैं कोन हरस गा? कौन झुमरू को तुम लोग पुकारे हो आई? इधर कोई झुमरू सुमरू नहीं रहता है, इधर पे झुमरू साहब रहता है। झुमरू साहब बोलो, झुमरू साहब। अरे चल ना रे झुमरू, जल्दी से काट, टाइम पास करत हस निपोर। ए क्या टाइम पास गोठिया रहे हो गा आई? जिसको टोकन कटवाना है वो लाइन लगाओ, नहीं तो चुपचाप घर जाओ। हाँ, हाँ गा साहब, ले तो, मैं तो लाइनेच म हंव गा, अउ अगुवाए हंव। जल्दी से मोर टोकन ला काट दे तो। तैं चुप तो दोतली, तोला नी काटंव अभी। हाँ, हमन एतना बेर ले ठड़े हन ते मन ताय, थोड़े बर हमन लाए हन इहाँ। हमर टोकन कटे बिना ना, तोर टोकन ला नी काटंव। अरे लेडीज फर्स्ट हे रे बाबू, हमर पहिली कटही, समझ गे? देखत तो हंव, तोर टोकन बर ला काटंव, धनिया बो दुहूं तोला। ले तो दा झुमरू तता, हमर टोकन ला काट दे तो जल्दी से। हाँ, हाँ, सबके ला काटत हंव। चला तो लाइन के बाहर आवा। अउ तोर बर नरियर अगरबत्ती धर के लाय ल परही का बे? लेदरा मन कस कुर्सी म बइठिया हो, साले उठते नहीं है। चल उठ बे। उठत हंव ना मालिक, उठत हंव। ये ले, ले अब बइठ तो। हाँ। ए ले चल धर डोकरी, तोर टोकन कट गे। ले जा अब, समार के ले आबे, जतका तोर धान हे ततका ला। सफ्फा ला कइसे लाहूं गा आई? जतका के निपोर टोकन काट दे, ततके कन ला तो लाहूं गा। हव, हव, ले जा ओतके ला ले आबे। हाँ, हाँ, ले जात हंव अब। ले ना अब हमरो ला काट गा, निपोर 10 घंटा ले खड़े करवाए हस एकरा। अउ डोकरी हे तुरते तुरंत आइस हे, अउ ओखर ला पहिली काट दे निपोर। ले ना गा, का हो गे? ओ डोकरी रहिस हे बिचारी हा। तैं हा बड़का अउ खानुक चंद अस नहीं। तैं जानत हस, ओ डोकरी कतका जी छुट्टी हे तेला? तोला टोकन कटवाना हे त नहीं डोकरा? अरे कटवाना हे गा ददा, कटवाएच बर तो आए हंव इहाँ। हाँ त चुपचाप टोकन ला कटवा, अउ एकरा ले घर कोती जा। कीच कोच काच, कुचुक कुचुक काच, सुर्र कुचुक। ये ले धर, तोरो टोकन कट गे। जा, तहूं मंगलवार ले धर के ले आबे। हाँ, हाँ, ले मंगलवार के ले आहूं ता। चल, चल रे बाकू, चल, चल, अब घर चली, चल। हाँ बाबा, चल, चल। अब हमर टोकन ला मंडी बंद होही, तेकर बाद में काटबे का गा? अरे निपोर सरपंच, तहूं का निपोर सरपंच अस गा? खुच खुच खाच, कुचुक कुचुक किच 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 कुचुक कुचुक खाच। ये ले धर, तोरो टोकन कट गे। ले चल जा भाई, अब तहूं ले आबे धान ला तोर। अउ तहूं गोटी माटी ला भर के झन ले आबे सरपंच। उहिच करा बर्खास्त कर दूं तोर धान ला फेर। अरे ओखर टेंशन तैं झन ले बाबू रे, एकदम शुद्ध प्योर वाला लाहूं धान ला। ले चल अब मैं निकलत हंव।